राम राम भाई सारा ने। सुबह सुबह आली तो सुबह सुबह भाई हम सास बहू आज उठी थी थोड़ी सी जल्दी, तो भाई मन्ने छानी घाल दी, गोबर गेर दियो, माँ ने छानी बे की दूध निकाल लियो। तो भाई सारा डांगर अपने आराम ते चरण लाग रहा से। और सुबह सुबह को मौसम इतनो बढ़िया है, सुहावनो सो के थोड़ी थोड़ी हवा चाले से। और भाई आजकल 10-15 दिन हो लिया ठंडो ठंडो मौसम रहो, ज़्यादा गर्मी ना होवे। और या भी देखो भाई हांडे चक्कर काटती, इसका भी थोड़ो बहुत डांगरा का गेरा बहुत चाटत्या जा से, या भी खा के राजी हो जा है। तो भाई मैं अपना डांगरा का धोरे लाग रही थी काम के, तो मैंने सोची गोबर गेर दी और छानी घलवा दी, तो ले ठाण और हूस दूँ सूं थोड़ा सा, क्योंकि भाई जो बंध रहा से ना वह ठाण छोड़ दूँ हूँ, बाकी का मैं हूस दूँ हूँ। तो भाई मैं अपना ठाण हूसण लाग गई, क्योंकि सुबह सुबह ठंडा ठंडा मौसम में काम करना मन करे, फिर धूप हो जा से ना, जिब काम करना इतनो मन ना करे, क्योंकि काम इतनो गर्मी का में बहुत कम बने से। तो भाई मैं सुबह सुबह अपना ठाण हूसण लाग गई, तो फालतू फालतू सूं उन हूस की और छोड़ आऊँ सूं, बाद में कूड़ो गेर दूँ सूं, फिर डांगरा का हरियो मिला के पानी प्या की और फिर दूसरे ठाणा पे बांध की और फिर कर दूँ सूं। और भाई आजकल यो बालकां का पतंग आलो कसूतो ए बहम हो रह्यो से जी, कित्ते भी देख लियो, चाहे सारे ये रील पड़ी रहे हैं, सारा खेत में देख लियो, डांगरा कन देख लियो, घर न देख लियो, लियाऊं से पतंग रील जी करे न उत्ते घेर दी से, रीलां न छोड़े ही कोनी। तो भाई ये रील पड़ी थी डांगरा का ठाणा में, बा फोल्ड करके गेरी एक ओड़ ने, मखा भाई डांगरा का पायां में उलझ जागी। आजकाल तो पहले तो ये गिट्टी होया करती, सूट सिमण की आन ते पतंग उड़ा लिया करता बालक, और आजकाल तो ये मोल की आवें से रील भी, तो ये इसी टाइट होवे से भाई आदमी का हाथ ना काट देंगी, पर ये टूटी कोनी। तो मखो कदे डांगरा के पां में उलझ जा ने, मन ठा के एक ओड़ ने गेर दी रे भाई। उरन तो भैंस्यां का ठाण हूस दिया था, परली भैंस्यां का ठाण हूसण लाग रही थी रे भाई। डांगर देख कितना सुबह सुबह शांत स्वभाव में चरण लाग रहा से, ना बात करी ना बात, अपना आराम ते शांति ते चरण लाग रहा से। तो भाई मन्ने अपने झाड़ू तो निकाल दी थी डांगरा के ठाणा में। तो इब मन्ने सोची चल घर ने चाल की, माँ ने चाह बना ली होगी, दूध काढ़ के लेगी थी, ले चाह पी लिए। तो भाई मैं चाल पड़ी थी अपने घर ने चाह पीण खातर। तो मैंने भीतर आके देख्या तो पति देव उठ के अपना हुक्म पानी करण लाग रहा था। माँ, मैं सोच के आई थी कि चाह बन गई होगी, माँ चाह लई तैयार खड़ी है से। तो भाई मन्ने भी अपनी कॉपी उठा ली, तीन कप बनाया ही माँ ने चाह का, एक आपका, एक पति देव को और एक मेरो। तो भाई हमने अपनी चाय ले ली और अपनी चाय पीण लाग गई। माँ चाय पी के भीतर जाके अपने दूध के लाग गई थी, क्योंकि भाई सुबह सुबह लस्सी आला आ जा से तो चाय पीवे ने, बनावे ने जिद्दे उसने लगा दे से रई ने, तो चाय पीवे ने इतने बार रई बिलो दे से दूध ने, फिर अपने चाय पी की और फिर अपने दूध ने संभाल के अपने घी ने काढ़ ले से। भाई ये पति देव सब्जी ले आया था, देख लियो, करेले की भिंडी की। देखो भिंडी शाम ने ही ले आया था, सुबह तक भिंडी में इतनी फफूंदी लाग गई। देखो दवाइयाँ का कमाल, आजकल जो सब्जी बोऊँ सी ना, वह इतनी दवाई गेरी सुन कम है, वह बढ़ तो जा से पर वह डटी कोन्या। अगर 3-4 दिन की सब्जी कट्ठी ले आवां ना तो उनमें तो 1-2 दिन बनेगी, बाकी रह जाएगी। शाम ने बनाई थी भैया हमने पकौड़ा की कढ़ी, तो मैं फिर बाहर अपने डांगरा का हरियो हरियो मिलावण खातर चली गई थी। तो पीछे तो पति देव ने सोची कि भिंडी में टाइम ज़्यादा लगा, क्योंकि भिंडी की सब्जी मैं बहुत कम मंगवाया करूँ। मैं कह दिया करूँ मेरे तो भिंडी ना कटी, बहुत टाइम लगा से भिंडी ने काटण में, धोवे काटर फिर वह लाल सी छोड़ दी। तो पति देव ने सोची कि वाह फिर नखरा करेगी काटने खातर भिंडी, तो उन सोची काट के दे दूँ हूँ, छूक देगी। तो भाई उनने सब्जी काट दी रे। माता श्री अपना काम करके अजे थोड़ी थक गई थी, क्योंकि भाई बूढ़ी लुगाई से। तो भाई माता श्री थोड़ी आराम करन लाग गई थी। वहाँ की राम राम ले लियो। यो आप उठते ही साथ ही बालकां की इतनी मौज हो रही है, छुट्टियां में उठते ही खेलन लाग जाए। बेड की चादर भी कति कट्ठी कर राखी से बेडशीट। मैं कहा बेडशीट तो बिछा दे, बोलो मम्मी कट्ठी बिछा दूंगा, रुक जाओ ना साथे के। भाई दादी पोते सपोर्ट ले थी। फिर भाई माँ अपने थोड़ी देर आराम करके और भाई अपनो दूध गर्म करन लाग गई थी। माँ ने दूध गर्म करके धर दियो थो, क्योंकि जल्दी से दूध गर्म कर दें तो फिर वो गर्म ना रहे। और भाई मैं भी पैर ओढ़ो चाहे कम, लेकिन चीज़ सारी राखूं सूं भाई। यो मैं एक पोमचो ले आई थी तीन कलर को, तो भाई यो मैंने तैयार करनो थो, तो मैंने अपनो पोमचो के ऊपर फूल चिपकाया और चौगरदूणा उसका लेस लगाई। और भाई अपनो पोमचो बन के हो गयो थो तैयार। कमेंट में बताइयो मेरो पोमचो कितनो सुंदर तैयार कर्यो हो, मैंने खुद ने कर्यो है। म्हारा कोई प्रोग्राम होगो जिद इसने मैं ओढ़ूंगी। और भाई फिर मैंने बेटा के लगाए दो चार डांट, तो बेटो जाके अपने पढ़न लाग गयो थो, क्योंकि स्कूल को काम रह रह्यो से भाई, बस सारो ना कर्यो से। तो भाई मिलां सां थोड़ी सी देर में, थोड़ी सी देर में भाई मम्मी बेटो हामी चाल पड़या था घूमण खातर। तो भाई बनी का मैं घूमण गया था, सुबह सुबह धूप निकल आई थी। तो भाई हमने देखी तीज। मम्मी बेटा बहुत खुश होया, क्योंकि बहुत ज़्यादा सुबह सुबह ठंडा ठंडा मौसम में बहुत ज़्यादा तीज निकल रही थी। तो भाई अब के सीजन की पहली तीज देख लो। तो भाई हमने मम्मी बेटा ने उनका हाथ लगाया, जिद वह हाथ लगावती साथ भाई इकट्ठी हो जाए, हवा चालणू बंद कर दे है, बिल्कुल पत्थर सी बन के बैठ जा है। और कई देर शांति ते रखा ना तो वो फिर चालण लाग जा है। तो भाई हमने हाथ लगावती या तीज कत्ती शांत होगी, पैरां ने इकट्ठा करके बैठ गया आराम ते, हिला डुली ना करी। तो भाई हमने थोड़ी सी देर या राखी हाथ के ऊपर, आगे सी गया जिद हमने और ज़्यादा तीज मिल गई। और भाई हमने